ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ. Namo
ಶ್ರೀಯಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ಥಿನಾಂ ಶ್ರೀವೆಂಕಟ ನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ಭಗವತೋ ಮಹಾಪುರುಷಸ್ಯ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆಜ್ಞೆಯ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಅದ್ಯ ಬ್ರಹ್ಮಣಃ ದ್ವಿತೀಯಪರಾರ್ಥೇ ಶ್ವೇತವರಾಹಕಲ್ಪೆ ವೈವಸ್ವತ ಮನ್ವಂತರೆ ಕಲಿಯುಗೆ ಪ್ರಥಮಪಾದೆ ಜಂಬೂದ್ವೀಪೆ ಭಾರತವರ್ಷೆ ಭರತಖಂಡೆ ಶಕಾಬ್ದೆ ಮೇರೋಃ ದಕ್ಷಿಣೇ ಪಾರ್ಶ್ವೆ ಅಸ್ಮಿನ್ ವರ್ತಮಾನೆ ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಆದಿವರಾಹಕ್ಷೇತ್ರೆ ವೆಂಕಟಾಚಲೆ ಅಸ್ಯ ದೇವದೇವಸ್ಯ ಭಗವತೋ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರಿಯಃಪತೇಃ ಪುರುಷೋತ್ತಮಸ್ಯ ಶ್ರೀಭೂಮಿ ನೀಲಾಸಮೇತಸ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಸ್ವಾಮಿನಃ కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. तस्मै समस्त वेदार्थ विदे विघ्नसे नमः. हृदयस्मृति पूर्णं शास्त्रकल्लोल संकुलं विष्णुभक्तितकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्णवं प्राणानाम्य. ओम भूः ओम भागं स्वाहा ओम माः ओम जनः ओम दभागं सत्यं ओम दत्सद्रवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवमा प्रचोदयात् ब्रह्म भूर्भुवस्वरं अस्यां शोधौ सुदेवस्य वतो नारायणस्य
श्रियःपदे पुरुषोत्तमस्य श्रीभुवनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्तण्डिला प्रतिपदिस्थिनः सर्वोत्तन्द्रविशुद्धतं शान्तत्थं स पुण्यावाचकर्मरिष्यन् निर्विज्ञानप्रसमाप्यर्थं विश्वक्षेणाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये ओं धारा सप्तशमांशेषु सरस्वरिभूर्देषु अपोवृह्णन् बलिपादेशे गृहां नृत्तां तर्कं शर्मा यदमापस्मा शतमा शान्ता शान्तमा शुभा शुभमा पोदा पोदमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमामृतां दर्शाः पूता ब्रह्मपवित्रेण पुता सूर्य सरस्वती आपो वायुदं सर्वं विश्वाभूतान्यवः प्राणावाप पशुवापो नमापो सम्राडापो विराडाप स्वराडाप छन्दाविश्वापो ज्योतिविश्वापो यजुविश्वाप सत्यमाप सर्वादेवतापो भूर्भस्वरापो अस्मिन् कुम्भेङ्गासेत्थनावाहयामि यतेषं वर्णे सहस्रमज्ञाः पाशाविदाः पुत्रा तेभ्योऽन्द्रसतात् विष्णुर्श्वे देवां जन्तमत स्वस्या वर्णमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्तां ददमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि वरुणान्मः वरुणस्यैदमासनं वरुणान्मः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि यते प्लतस्त्रोत्र्याभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षताः सर्वोपचाराः सर्वतीर्थ्यलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना कर्ष्यमानसकर्मणा निर्विघ्नेन समाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं ज्ञाप्तिं शृङ्खेतं पुष्परथवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणामुच्येत् आग्नेयोऽस्माद्ददामि यत्त्वाश्वे दातं यतोत्सम्भवः वैराजन्ते सुतन्यदत्तां वृक्षां वृषापदानामनादि यामे स्थान दातु ओं भूः पद्माकारं दले सृष्टिनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्तत्नीं सूत्रतीमावाहयामि वामे जयमावाहयामि तत्तत्नीसुसक्सेनस्येदमासनु विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्फुतो राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेता कर्मणान् विघ्नशान्ते आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् समाप्य कुर्यात् सर्वार्सक्सेनस्य पूजनं भगवद्ब्रह्मज्ञातः पुण्यः पुण्याहं वाचयिष्ये ओं वाचदं सुपुण्याहं करोमि कुरुष्वा सुस्तप्रोक्षतम् अस्तु प्रजापति प्रेतां प्रेतां भगवान् प्रजापतिः श्याम्यन्तुघरान् श्याम्यन्तुपापान् श्याम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्याम्यन्तुघरान् श्याम्यन्तुपापान् श्याम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्याम्यन्तुघराणि श्याम्यन्तुपापान् श्याम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधाभिः इदं विष्णुर्चक्रमे त्रेधानि देवतं समूढमस्वागुंसरे त्रीणि पदाभिचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि वसुदेतोः वृतानि वसुसि इन्द्रस्य जसखाः तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसंस्वरेः दिव्य वचक्षदातुदं तद्विप्रासवन्यवोचार्धवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसस्तरस्य द्रविणोदा सरस्य प्रगंसते द्रविणोदा वीरविदुषण्णो द्रविणोधाराः स्थिते घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वितोपविशं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रन्नेति यावत् तत् सूर्यो गच्छेति यत्तधन्यं वस्येति तावत् गुरु तत्कार्ये स्यात् पुण्याः यवकुरुते ओं भूः अतिभुरक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिल परिपरिस्ना सर्वोत्तन्द्रविशुद्धं शान्तत्वं स पुण्यावाचमणि पुण्यां ब्रवन्तोः ब्रवन्तु पुण्यां करुणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तोः ब्रवन्तु पुण्यां करुणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तोः ब्रवन्तु पुण्यां करुणोऽस्तु स्वस्तिनेन्द्रोर्दस्वास्तनः पूषाश्वेदाः स्वस्तिनस्तार्क्षरिष्णेमि स्वस्तिनां बृहस्पतिर्ददातु ददातु ओं भूः अतिपुरोत्कृष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिल परिपरिस्ना सर्वोत्तन्द्रविशुद्धं शान्तत्वं स पुण्यावाचमणि स्वस्तिं ब्रवन्तोः ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तोः ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तोः ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति वृद्ध्यास्माभ्येन सद्यां तरन्देवमित्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्जीवें सदस्वीराः ओं भूः अतिपुरोत्कृष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिल परिपरिस्ना सर्वोत्तन्द्रविशुद्धं शान्तत्वं स पुण्यावाचमणि वृद्धिं ब्रवन्तोः ब्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणरुद्धिं ब्रवन्तोः ब्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणरुद्धिं ब्रवन्तोः ब्रवन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामय भुवस्थान ऊर्जेदादन महेरणाय चक्षे योपस्योदमारतस्तस्य वाजयतेनः उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमावो शिक्षया जन्मधा आपो जनेथा जनः हिरण्यवर्णाश्च पावकायाः जातः खस्वभोजाः सुन्दरः अग्निया गर्भन्धद्रविरूपास्तान् आपसग्गुस्याना भवन्तु पवमानस्वर्जिनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता समनात्मा
पुनन्तु महादेवजनाः पुनन्तु मनवो धिया पुनन्तु विश्वायुवः जातवेदः पवित्रोऽते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवविद्यते अग्ने कृत्वा कृतुम्बरणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनदेस्ताः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रोः शतोऽद्यामुगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदावयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीतिः सहमा पुनातु सोमस्वस्त्यावरुणसमीच्याः यमो राजाः प्रवणाभिः पुनातु मा जातवेदा मूर्जयन्त्वा पुनातु तच्छयोरावृणीमहे गाते यज्ञाय गाते यज्ञमते दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातभेषणं षण्णास्तु द्विपदेः षण्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राचाहान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणायां दिस्माताः पितरा मार्जयन्तां प्रतीच्याहां दिशग्रहाः पशुवा मार्जयन्तां उदीः च दिशा भोषदेव वनस्पतिः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायाः यज्ञः संवत्सरो यज्ञमधिर्मार्जयन्ताम् अथो धराधरे नागेभ्यः मार्जयन्ताम् वास्तोःस्पदे प्रजानि स्वर्णस्वावेशानमिव भवानः यत्ते महे प्रदन्नाशस्वत्सने तद्वदेशं चतुष्पदे वास्तोःस्पदे शग्मया सदा ते सक्षेमे शरण्या गातमत्याः आवक्षमुद्योगैरन्नो यूजं पातस्तस्तु विस्तधानः अमीवः वास्तोःस्पदे विश्वारूपाण्याभिषण्णे सखात् सेवयेदिनः अनोरणीयान् महतो महीयान् आत्मा गुहायानि दोस्यन्तोः तवः कदम्बस्य दिवीतथो गोधातुप्रसादाहान् महिमानमीशं सप्तः प्राणाः प्रवन्ति सप्ताः सप्ताच्च समिधः सप्तजिह्वाः सप्तैमे लोकाय शरन्ति प्राणाः गुहास्यां निहिताः सप्त सप्त अतः समुद्राग्रे यत्सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयोरसाश्च तेनेष भूततिष्ठत्यन्तरात्मा वर्णान्माय सक्सेनान्मः पुनः पाद्याचं समर्पयामि वर्णान्माय सक्सेना यथा भासा गुडोभारनिवेदयन् ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
भरक्रीं तीं प्राय नागराजमावाहयामि सार्शेषमावाहयामि शेषमावाहयामि आनन्दमावाहयामि पृथ्वीदेवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरिः ॐ स्वस्ति नः वेदामश्विनाभः स्वस्ति देवेजनरुणः स्वस्ति पूषां सरोदादनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्ति वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति स्वस्ति आदित्यासो वन्दनः विश्वे देवानो अद्या स्वस्ति वैश्वानरो वसुरग्निः स्वस्ति देवाः वन्त्रिभः स्वस्ति स्वस्ति नः रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्येरेवती स्वस्ति न इन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नः इते कृधि स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनर्थताघ्नता जानता सङ्गमेमहि स्वस्ते नन्तार्क्षमृष्टनिमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसगं समत्सु बृहद्यसो नाम वारुहेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयं च स्वस्त्याः त्रयं मनसार्ताक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्तं बाधे स्वयन्नोऽस्तु शुभगुं शुभम्
नामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आहारहोमकर्म ऋषि ॐ यतोन्विन्द्रं स्वाहां शुद्धं शुद्धेन साम्नाः शुद्धैरुक्तैर्वाहारुद्धांशं शुद्धाशीर्वाहान् मुक्तु मयि देवाद्रणमाजन्तां मय्याशीरस्तमयि देवोऽधि पूर्वेरिष्टास्यां तन्वासुवीराः महे जन्मयानहव्याकोतिसत्यामन सौम्यस्तु ये नौमानिकाः गतमचनाहं विश्वे देवासो अधिवोचदामि उद्धन्यमानमस्यामेध्यां बाप्मानं मजमानस्यन्तु शिवानस्सन्त प्रदक्षिणः माता पृथ्वी तोकसादा पूतह्यद्रेण सौम्या कृणद्धगं वृषणा होतविंशति जातवेद भुवनश्रेते हिंसदवसर्जनिषदेः अग्निमश्वत्थादिव्यवागं समीगर्भाजनेन्व्योमयो भूः घृतपदीको घृदयोनिरग्नि घृदै समिद्धो गतमस्यान्नः गतः पुषस्त्वा सता भन्तिगतं क्षुदेवान् आयुर्दाः अग्नेविशोषाणो गतः पदीको गृहोनिरधि स्त्रोति देणोद्रोणि अग्नहाजाहिविदे ज्ञानोपिदादि ऐतेन मन्यस्व नुमतेन मन्यस्व सरस्तेन मन्यस्व देवसवितप्पसुव ब्रह्मज्ञानं पदं प्रसाद्विषयमस्त्रच वेनाभः सबुद्ध्यामास्त्रविश्वासश्चोन्मतश्चव ब्रह्माण्डमावाहयामि प्रजातिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमोधेनुं सोमार्वन्तमां सोमो वीरं कर्मणं दातु साधन्यं सुखं सवेमित्रश्रवणं वेदा तस्मै सोमावाहयामि अग्नाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यर्थनागस्विषेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुधामित्रलगस्तत्रयं यज्ञमिजमानश्रेः ओं प्रोक्ष तामप्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यर्थनागस्विषेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुधामित्रलगस्तत्रयं यज्ञमिजमानश्रेः ओं प्रोक्ष पवित्रेः स्तवैष्णव्ये स्वयज्ञे स्तवायुभूते स्तविष्णुर्मनसा भूते स्तो यज्ञस्य पावनस्तः परसस्य पवित्रेः स्तवैष्णव्यो देवसवितप्रसवनात् त्वच्छद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वैरापो देवीरग्रे भो अग्रे भो अग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञमत्यन्ततेष्मानिन्द्रोणित्तोर्ये योजमिन्द्रनिध्वंस्तोर्ये प्रोक्षितास्ता विष्णवे नमः विष्णोऽस्तु भोसि विष्णवे नमः विष्णोऽस्तु भोसि दक्षिणतः विष्णोऽस्तु भोसि पश्चिमसौदत्तान् देवेभ्यः विष्णोऽस्तु भोसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारणासि वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णपः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्येतुर्नागस्तु यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुताम्यत्रलगस्तत्रयं यज्ञमिजमांसदेः ॐ प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्येतुर्नागस्तु यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुताम्यत्रलगस्तत्रयं यज्ञमिजमांसदेः ॐ प्रणय सो वः प्रणेतु स प्रणयत्वापो देवी प्रणयाणि यज्ञं सुखं साधयन्तनः इदं वदन्ति हे गतोष्टादास्तास्तपोषमिजमान्यञ्चदेः गोवोयनक्तु सवोयनक्तु समिन्तान् देवीर्षः पात्रान् देवयज्ञायैः समियन्तान् देवीर्षः पात्रान् देवयज्ञायैः दक्षिणप्रेदो ब्राह्मण तीर्थेन प्रजातिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयं सोममावाहयमग्निमावाहयं सोममावाहयमग्निसोममावाहयामि प्रजातिमावाहयं ब्रह्माण्डमावाहयम् इन्द्रमावाहयं वसुनावाहयं मर्तमावाहयं रुद्राणावाहयामि अवोपस्पृश्य ओं श्री महाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयं वरुणमावाहयम् आदित्यनावाहयामि अश्विनमावाहयं भूषणमावाहयं कक्षमावाहयं सोममावाहयामि अववासनयज्ञमावाहयामि यज्ञेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनपान्द्राष्टनपाग्नेष्टनपा सोमाष्टनपाग्नेष्टनपा सोमाष्टनपामि अग्निशोमाहाभ्यानुष्टनपां प्रजापतिष्ठनपां ब्रह्मणेष्टनपा इन्द्राष्टनपां सुभ्योष्टनपामि मरुद्भ्योष्टनपां रुद्रेभ्योष्टनपामि अपपस्पृश्यः ओं श्री महाविष्णुवेष्टनपां मित्राष्टनपां वृणाष्टनपां आदित्यभ्योष्टनपां सुभ्याष्टनपामि पूष्णेष्टनपां कक्षाष्टनपामि सोमाष्टनपामि अवपासनयज्ञाष्टनपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्योष्टनपामि सर्वदेवेभ्योष्टनपामि आज्यं त्रिपतिश्रियामि चरं त्रिपतिश्रियामि अग्नेज्योतिषि समिते स्वाहा अमृतं सुवारणमसि अन्तर्दं रक्ष अन्तर्धारातयः प्रतिष्ठा रक्ष प्रतिष्ठारातयः चिक्परिस्वाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण सोत्सूर्यसरस्वती स्वाहा वाक्परिस्वाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण सोत्सूर्यसरस्वती स्वाहा देवस्था सवितापना त्वच्छिद्रेण स्वाहा मूलाग्राभ्यां स्पर्शयित्वा अध्यक्षाम् अक्षताम् आज्ञां वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नेय नमः जातवेदसे नमः सोहसे नमः वृप्रसे नमः पंक्तिरासे नमः सर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मनिस्वा नमतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवसवितः प्रसुवा
षष्टिशतसहस्राणि तमक्षमर्भदमानया यन्त्यद्मा आत्माजाद्वेदस्तेनेऽध्वस्य वदेजेत्वदेजास्मान् प्रजापशुब्रह्मत्सेनान्नाद्येन समेदया अस्मिन् औपासनादिगुण्डे ब्रह्मन् समं युग्नम् आधास्ते आधस्वा समेदे स्वाहा वायुव्यादाग्नेयन्तं प्रजापतये स्वाहा नित्यादिशानान्तं इन्द्राय स्वाहा अग्नेये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्यः स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्यः स्वाहा मरुद्भ्यः स्वाहा रुद्रेभ्यः स्वाहा अपापस्पृश्य ओम श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा सिभ्याय स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा क्षय सोमाय स्वाहा औपासने यज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वदेवेभ्यः स्वाहा द्रव्याभिगार्य सर्वं सावित्र्या गृहीत्वा व्याहतिर्ज्योति ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐते नमः अनुमते नमः सरस्ते नमः देवसवितः प्रासावीः ओम भूः अतिपरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आघार होमान्ते सर्वन्तरिवीर्यातृणात् प्रास्तात् मुतो दिवादिवैष्णवं होष्ये तेन मुनिस्वानुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देहोदप्सुवा ओम मतो देवाहं तृतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्ततां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवदं समोढमस्वां श्रे स्वाहा त्रीणि पदाभिचक्रमे विष्णुगोपादाभ्या तदधर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि विसेतोः वृतानुसेन्द्रस्य जसगा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि वचक्षादग् स्वाहा तद्विप्रासो पञ्चमाचार्ध्रुवां दशमिन्ते विष्णोर्चित्रं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐते नमः अनुमते नमः सरस्ते नमः देवसवितः प्रासावीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి ఒగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనత్తాలు చూపరి
वेदादिकं कर्म निखिलं यनसूत्रतं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः श्रुतिस्मृतिपूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्नवम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्या परिमिशक्त्या भ्रियमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां एकतमे पृथिव्यप्तेजो वायुवाकाशाहङ्कारमहदव्यक्ताक्ष सप्तावर्णीरावृते अस्मिन् महति ब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवराह कूर्माणन्ताष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल नितल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भूर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाक्ष षल्लोकानां अधोभागे महानालायमानस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीक वामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाक्ष अष्टदिग्दण्ड सुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमणी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेवपुरी विराजिते इन्द्राग्नि यमुनिरुति वर्णवायुकुबेरीशानाक्ष अष्टलोकपालक परिपालिते लोकालोकचलवलयिते लवणेक्षुसुरासर्पितधिक्षीरशुद्धोदकाक्ष सप्तार्णवपरिभूते जम्बूप्लक्षकुचक्रौञ्च सागरान्मणि पुष्कराकाक्ष सप्तद्वीपद्वीपिते माहेन्द्रमले सह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यपर्यात्राक्ष सप्तकुलपर्वतविराजिते भारतकिम्पुरुषहारीरावृतभद्राश्वकेतुकमालकरमणककुरुवर्षाक्ष नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोरुहाकार 50 विस्तीर्ण भूमण्डले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवंति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराह क्षेत्रे मम अनेक जन्मसु ह्य जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमार वार्धिकेषु रहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहितदामात्सङ्घातपकालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तलैः सूर्यमण्डलपर्यन्तं कुतरासेद्वदसहस्रावसाने एकैकतिलापकृष्णक्रमेण सर्वराशपसंमितकाले श्रीहरिलोके निवाससिद्ध्यर्थं त्रिगुणीकृत अग्निष्टामत्राप्ताप्तोर्याम शान्तवनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतकृतपुण्यफलावात्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूह अन्तर्यामि अर्चावतार स्वरूपरोणैः भृग्वादिभिर्मण्वादिभिर्दिव्यवशिष्टाद्वितग्रह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गिरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूहवन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गिरस बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिलये कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गिरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशरणः पुत्राय आङ्गिरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताय
ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯಪೀತಾಂಬರಧರಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಾಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೋ ಶ್ರವಣನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ್ರಾಸು ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ವಣ ಸಕಲವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವಚ್ಚವನಾಪ್ನುವಾನ ಔರ್ವೈದಲ ಪಂಚಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಮಕಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುನಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀತ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ವಣ ಸಕಲವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪ ಆವತ್ಸಾರಣೈಧ್ರುವತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣ್ವಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀತ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರುದಾಂ ದಾಸ್ಯಾಂ ವಿಷ್ಣುವೇ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಂ ಜಿಗೀರ್ಷಯಾ ಸಾಲಂಕೃತಾಂ ಮಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇಧಸೇ ಪ್ರೇತೋಹಂ ಪ್ರೇಕ್ಷಾಮಿ ಸರ್ವಕಾಮ್ಯಾರ್ಥಸಿದ್ಧಯೇ ವಿಶ್ವಂಭರಾ ವಿಶ್ವರೂಪಾ ಸಾದ್ಗುಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿ ಕನ್ಯಾದಾನಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು. ಅದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಆನಂದತೀರ್ಥವರದೆ ದಾನವಾರಣ್ಯಪಾವಕೆ ಜ್ಞಾನದಾಯಿನಿ ಸರ್ವೇಶೇ ಶ್ರೀನಿವಾಸೇಸ್ತು ಮೇ ಮನಃ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನಸಾಗ ಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಂಗಳಕರವಾದಂಥ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಜಗದೊಡೆಯನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಬಂದ ಭಕ್ತರೇನಿದ್ದಾರೆ ಅವರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಯನ್ನು
ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಪಡೆದುಕೊಂಡು ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಸದ್ಯ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅಥವಾ ರಕ್ಷಾಬಂಧನ, ಪ್ರತಿಸರ ಬಂಧನ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ ಅನ್ನುವಂತಹ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಕೂಡ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಯನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಮಾಡಿ ಅಗ್ನಿರ್ವೈ ದೇವಾನಾಂ ಅವಮಃ ವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದಂತಹ ವಿಷ್ಣುವಿನ ರೂಪವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಅಗ್ನಿಯನ್ನು ಸಾಕ್ಷಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ವಿವಾಹ ಮಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂತಹದ್ದು ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಇದಾಗಿದೆ. ಅಂತಹದ್ದರಲ್ಲಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಗೆ ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಮಧುವರ್ಕ ನಿವೇದನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಪೀತಾಂಬರದ ವಸ್ತ್ರದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕನ್ಯಾದಾನದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಕೂಡ ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರೌಢಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಲೋಕಕ್ಕೆ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಶ್ರೀದೇವಿಯನ್ನು ಭೂದೇವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ವಿವಾಹವನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಕನ್ಯಾದಾನವನ್ನು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಹಾ ವ್ಯಕ್ತಿಗಳಾಗಿರುತ್ತಾರೆ. ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಡೆಯಿಂದ ಇರತಕ್ಕಂಥವರು, ವರನ ಕಡೆಯವರು. ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಈ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವುದನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನಿರಿಸಿ ಅರಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಧೂಪದೀಪಾದಿಗಳನ್ನು ತೋರಿಸಿ ಸ್ವಾಮಿಗೆ ಆ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಕೈಂಕರ್ಯ ಇದು ಸಂದರ್ಭ ಬಂದೊದಗಿದೆ. ಮುಹೂರ್ತ, ಈ ಮುಹೂರ್ತ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಮಂಗಳವನ್ನು ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಲಿ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿ ವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗಂ ಸಮಯದವಶ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಜಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮಾಂಗಲ್ಯಂತನಾನೇನ ಲೋಕರಕ್ಷಣ ಹೇತವೇ ಕಂಠೇ ಭದ್ರಾಂ ಋಗುಭೈ ರಕ್ಷತ್ವಂ ಭವನತ್ರಯಂ ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತು ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಂ ಗಮ್ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುದ. ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗಂ ಸಮಯದವಶ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಜಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇದಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾದುದಾ ದೇವಿ ವಾಸ್ವಿ ಬ್ರಹ್ಮವರ್ಧಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂಜಕ್ಷರ್ಮಣಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక.
మోదముతో నొకమాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక. మోదముతో నొకమాని మొదల పోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక. ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక, ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక, ఏ దైవములగన్నానేమి సెలవు, అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు, అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు ఒసగుగాక. భద్రకం సమాన ఆయుః ప్రమోషి స్వాహ. తన్నాగ్నే వృణస్విద్వాన్ దేవసేడవయా శ్రేష్ఠాః. యజుష్ఠావనితమస్సో జాను విశ్వాద్వేషాగం సుప్రముత్య స్వాహ. తత్తన్నాగ్నే మోభవతి నేదుస్యోజ్యుష్టౌ అభయక్షుణో వరుణం మృడాణో బిహిమృడీకం సుహోనేధ స్వాహ. త్వమగ్నే అయాస్యాసన్మనసాయితః అయాసన్ హవ్యమూషేయానో దేహి వే జగ్ స్వాహ. ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వ స్వాహ ఓం భూర్భో స్వ స్వాహ. ఐతేన ముఖస్థాః నమతేన ముఖస్థాః సర్తేన ముఖస్థాః దేవసవితః ప్రాసావీః. ఓం భూః అతిపురోక్తిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమం హోష్యే. ఐతేన మునిస్వా నమతేన మునిస్వా సరస్తేన మునిస్వా దివ్యతపస్వా ఇమాం లాజాంతి ఆజ్యం విగాజ్య. ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం. యన్నార్యబ్రూదేగ్నౌ లాజానౌపంతి దీర్ఘాయురస్తరేపతిరేధంతాజ్ఞాతయో స్వాహా. ఉదాయుసా స్వాయుషోదోహదేనాగుంభసేనోత్పర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగుం అను విశ్వాబుధత్వయా భుజం ధారాభుజన్యాయివ అతిగాహే మహేద్విషః. ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం. యన్నార్యబ్రూతే అగ్నౌ లాజానౌపంతి దీర్ఘాయురస్తరేపతిరేధంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా. ఉదాయుసా స్వాయుషోదోహదేనాగుంభసేనోత్పర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగుం అను విశ్వావదత్వయా భుజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహేద్విషః. ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం. యన్నార్యబ్రూతే అగ్నౌ లాజానౌపంతి దీర్ఘాయురస్తరేపతిరేధంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా. ఉదాయుసా స్వాయుషోదోహదేనాగుంభసేనోత్పర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగుం అను విశ్వావదత్వయా భుజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహేద్విషః. ఓం భూస్వః ఓం భూస్వః ఓం స్వస్వః ఓం భూర్భో స్వస్వః. ఐతేన ముఖస్థాః నమతేన ముఖస్థాః సర్తేన ముఖస్థాః దేవసవితః ప్రాసావీః. ఓం భూవతిపురోక్తిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమాంతే సర్వంతరవిర్యాతరణాత్ ప్రాస్థాత్ నమతో దేవాయ వైష్ణవం హోష్యే. ఐతేన మునిస్వా నమతేన మునిస్వా సరస్తేన మునిస్వా దేవతప్స్వా. అతో దేవాహంతరతో విష్ణుచక్రమే పృథివ్యా సప్తాం విశ్వః. ఇదం విష్ణుచక్రమే త్రేధాని దేవతం సమూఢమస్వాం సరే స్వః. త్రీణి పదాచక్రమే విష్ణుగవాదాభ్యాధర్మాన్ ధారయన్ స్వః. విష్ణోః కర్మాణి ప్రస్థితోః వృతానుసేంద్రసేజ్జసఖా స్వః. తద్విష్ణోః పరమం పదం సదా సంసురేః దివిపచక్షాదగ్ స్వః. తద్విప్రాసో పుణ్యభోజార్ధ్రవాగం దస్వింతే విష్ణోరత్నం పదగ్ స్వః. ఓం భూస్వః ఓం భూస్వః ఓం స్వస్వః ఓం భూర్భో స్వస్వః. ఐతేన ముఖస్థాః నమతేన ముఖస్థాః సరస్తేన ముఖస్థాః దివ్యతప్రాసావీః. ఓం భూవతిపురోక్తిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం కర్మసాఫలదత్తం పరిష్ఠాతంత్రం కరిష్యే. ఐతేన మునిస్వా నమతేన మునిస్వా సరస్తేన మునిస్వా దేవసవితప్స్వా. యదస్య కర్మణోత్తిరేతమిద్యానేన మహాకరం అగ్నిశ్చష్టాశ్రుతం కరోత స్వాహా. అగ్నేః షష్టగతే శ్రుతాహుతాదేనాం కామానః సముద్రత్రే స్వాహా. అగ్నేః స్వాహా అగ్నేర్నాదాయ స్వాహా అగ్నేర్పతయే స్వాహా ప్రజాపతయే స్వాహా ఇంద్రాయ స్వాహా విశ్వేభ్యో దేవేభ్యः స్వాహా సర్వాభ్యో దూతాభ్యः స్వాహా
सर्वत्रैवादृष्टं सर्वत्रैवानादृष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेयष्टदे स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदे स्वाहा यन्म आत्मनिन्दाबोधग्निस्तत्पनरः जातवेदावचिष्णे स्वाहा पुनरग्निचक्षुरात्मनिन्द्र बृहस्पति पुनर्म्याश्वाज्वं जक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वसिष्ठेभ्य स्वाहा भेजन्दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा देवराध्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा रुद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमुद्धे स्वाहा आश्रावितमत्याश्रावितमषट्कृतमत्नोक्तञ्चेग्ने अतिरिक्तं कर्मण्यच्छिन्नमग्नः पर्वान् पुण्येति कल्पयन् स्वाहा देवान् स्वाहा येधो अस्येष धीमहि स्वाहा समिधसि तेजोस् तेजोमयधे स्वाहा यमस्ति मे मृत्योर्मे पाय स्वाहा सूर्यस्ति मे चक्षुर्मे पाय स्वाहा सोमस्ति मे चित्तं मे पाय स्वाहा वायोर्धि मे प्राणान् मे पाय स्वाहा ब्रह्मणोधि मे बुद्धि मे पाय स्वाहा सप्तते अग्ने समिध सप्तविपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्र सप्तात्वान्ति सप्तयोनिरावण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पतिर्भुक्तं वोषधिवनस्पतिं दर्भास्य भुक्तं अग्निर्जीर्णं वेदिर्जीर्णं देवर्जीर्णं पतिर्जीर्णं वोषधिवनस्पतिं दर्भास्य जीर्णं स्वाहा समन्तां भवेशागतेन समादित्यैर्वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छतु यत्स्वाहा सप्तते अग्ने समिध सप्तविपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा इन्द्रिय सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा अग्निस्त्रिपदु वेदस्त्रिपदु देवस्त्रिपदु पृथ्वीस्त्रिपदु ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां वषधिं सुन्दरवासुदेतिप्यन्तां यदक्षप्रतां महाप्रतामः साक्ष्यं सत्तिप्यन्ताम् एतेन मुग्रस्ताः हनुमतेन मुग्रस्ताः सरस्तेन मुग्रस्ताः देवसहितः प्रासाभिः पवित्रमसि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा क्षमामे चेष्टाः प्राच्याः देवात्रिमार्जयन्तां दक्षिणाजान् स्मृताः पितरमार्जयन्तां मार्जयन्तां दक्षिणतः परदेपणया उत्तरतः परदेपणया पश्चिमतः परदेवपणया दक्षिणतः विष्णुः सदनमसि पश्चिमतः विष्णुः सदनमसि प्राच्यां विष्णुः सधनमसि सर्वान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष आप्यायन्त्वामापोषधे अमृतां वृषधेश्च दिवं गच्छततो नवृष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्धन्तां देवसदनम् भूतिस्माते लभते नित्यं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्त्योद्भुतिः आदित्यस्त्वमो नमः त्रियायुषं जमदग्ने चतुर्षत्रियायुषं त्रिदेवानाः त्रियायुषं तन्मयस्तु त्रियायुषं दीर्घायुत्वाजा बलाजा शताजा शतं जलपुषे त्रियायुषम् आपोषिष्यामि अभोस्थानभूतिदादना महेरणा चक्षे यवस्वतमार्दस्तबाल्येन विषदीर्यो मात्रा तस्मारङ्गमापो शक्त्या जन्मदा आपो जनेधाजनः यत्तेऽग्ने तेजस्वीनाहं तेजस्वी भूयासं यत्तेऽग्ने वर्चस्वीनाहं वर्चस्वी भूयासं यत्तेऽग्ने हरस्तेनाहं हरस्ते भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियेन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्योद्राजो दातु जोक्षसूर्यन्दृशे यवदगान् मातोर्नवः द्विभ्राजमानसरसमध्या समावृषभोरो दाक्षसूर्यो प्रसन्मनसा पुनातु कायेन वाचां मनसेन्द्रियैर्वा हृदयात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणाय समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुडोभारं निवेदयामि आज्योभारं निवेदयामि अग्निम् आदित्यं प्रगच्छ
ಸರ್ವಂ ಶ್ರೀಭೂನೀಲಾಸಮೇ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು, ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ನಿವೇದಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹದ್ದು, ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹದ್ದು. ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡುತ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವೀಕರಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಪುನಃ ಅದನ್ನು ತಾಯಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾಯಿಸಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಉದ್ಧರಿಸುವಂತಹದ್ದು. ಆ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಅತ್ಯಧಿಕವಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಹರ್ಷವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಿರುತ್ತದೆ. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾರೆ. ತದನಂತರ ಅದಾದ ಮೇಲೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. సప్తగిరివాస శ్రీ వెంకటేశ గోవింద పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వి